राय रिकॉर्डिंग स्टूडियो पोखरिया। म्यूजिक बाय डीजे उमेश सुखीपुर बाजार। मनोज के बोलेला तू सूरज के बोलेला, मनोज के बोलेला तू सूरज के बोलेला। छोड़ दोने दुनु कोई सुन गे, हाँ छोड़ दोने दुनु कोई सुन गे। ऊपर वाला दुनु तोहर बम गे, हगे ऊपर वाला दुनु तोहर बम गे, ऊपर वाला दुनु तोहर बम गे, ऊपर वाला दुनु तोहर बम गे। म्यूजिक बाय डीजे उमेश सुखीपुर बाजार। मजा ले तू तोरा राइत में, मजा ले तू तोरा राइत में। पैछो के डर चल बारी में, पैछो के डर चल बारी में। मजा ले तू तोरा राइत में, पैछो के डर चल बारी में। झूठे के बात तू करई छे, सब छोरा के मन तू पड़ई छे। जब ले तो छोड़ दो छिल्ला ग्रुप गे सुन गे, हाँ छिल्ला ग्रुप गे सुन गे। ऊपर वाला दुनु तोहर बम गे, हगे ऊपर वाला दुनु तोहर बम गे। छूल तो दुनु तोहर बम गे, ऊपर वाला दुनु तोहर बम गे। म्यूजिक बाय डीजे उमेश सुखीपुर बाजार। राइटर अनिल कहो हेलो गे, राइटर अनिल कहो हेलो गे। मेला में देतो तोरा नंबर गे, मेला में देतो तोरा नंबर गे। राइटर अनिल कहो हेलो गे, मेला में देतो तोरा नंबर गे। डीजे अंकेश कहो चल ना गे, विवेक के गाना पना चाहिए। अगर डब तू पकड़ दो फेर दे दो दुनु बम गे, अगर फेर दे दो दुनु बम गे। ऊपर वाला दुनु तोहर बम गे, अगे ऊपर वाला दुनु तोहर बम गे। छूल तो दुनु तोहर बम गे, ऊपर वाला दुनु तोहर बम गे। धमाका राय रिकॉर्डिंग स्टूडियो पोखरिया।